बाप कुल्लू मुल्लू लेकर उंदरा। उंदराचा पिल्लू। पछ आसे बेटी बेटा जन्मेन घालरेचा, किमेती संस्कृती घडेवाळ छ। करतानी चालू विषय पर। हा। हरिभाऊ राठोड बापूरो जमाई म्हणून सामती 51 रुपये दिनो, धन्यवाद, धन्यवाद। बापूर भाई। हा, बापूरो भाई, हरिभाऊ, सॉरी, हा। हरिभाऊ राठोड बापूरो भाई, उन सामती 51 रुपये दिने, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। अब मन तम बंद करो करन केवाळ कोनी। बरोबर। पण म मार मनेतीच बंद कर दू। टाइम हेगो नी। पै पामण बी दूर दूर जायवाळ रछ, निवदेर टाइम, निवदेन बी जाणो लागछ नी। 17 वाज गया अब। हा, केन काई किया रे जगा, काली रे माई कचारो छ केना। काई किया रे जगा, काली रे माई कचारो छ। देखो भिया काली माई माचो कलोळा। अभिमान मा पाणेर मारे लागवाळा। होती वेळा हुकान पाणी पडारो छ केना। देखो भिया काली माई माचो कलोळा। बोल भिया। अभिमान मा पाणेर मारे लागवाळा। वा भाई वा, भाई वा। होती वेळा हुकान पाणी पडारो छ केना। हो, केन काई किया रे आजकाल ये कली माई कचरो छ। हो, देखो भिया कली माई माचो कल्होळ। हा, हा। अभिमान मा पाणेर मारे लागवाळ। होती वेळा हुकान पाणी पडरो छ। पाणी वेळा हुकान पडरो छ कोनी। हावनी। उन्हाळेम पडगो लार। हाव। टाइमेन पडरो कोनी। कहा? हावनी। चुकली आवर मा फेरा पडे। आपले कंती काहीतरी चूक वेजाव। हाव। जर निसर्ग सुद्धा कोपच मेरे सज्जनो। हा। आपले कंती चूक काई वेरी छ? काई? देखो भिया जमाने मा रीत।